पहन टेक्निकल बात समझम सब है। हाँ भगवान ब्रह्मा के सातवां पुत्र विश्वकर्मा जी रहे। ये भैया जब भगवान विश्वकर्मा के संसार के रचना खातिर श्रवण के सचोट उत्तम प्राप्त करे खातिर ये हम कहानी रवा लोग के बहुत पीछा से सुना रहा बानी। जो अभी हम कहानी भगवान विश्वकर्मा के जौन महिमा बा ये हमनी के सृष्टि खातिर कितना अनमोल रूप रहे तनका आई अब गीत के भाव में सुनल जाओ। हेलो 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 वासुदेव वासुदेव अंग ऋषि वासुदेव अंग्रिकी के भैले एगो पुत्र के प्राप्ति दी। अरे पूरा संसार के विश्व के रचना रचनी हो इतिहास में का भाई। जाके रावत वन में मुनि जी देवता लोग के प्रसन्न भइला के बाद में पूरे सृष्टि के देवता लोग भगवान के ध्यान लगा के आई अर्जी करत बा विनती करत बा कहत बाटे लोग कि सब कुछ लौकताटे ये दुनिया नगर में कैसे होई है ना। घर में कैसे होई है रात के ललनवा हो कैसे होई है ब्रह्मा के सतवा पुत्र विश्वकर्मा भागवतवा हो भयनवा देई के आहो भाई बपर भयनवा हो भयनवा देई के पूरा देवता लोग अर्जी विनती करे लगल कहवा जाके आ भगवान के एकांत जगह पर जाके आ सब देवता लोग स्मरण लागल लोग करे के कर विश्वकर्मा बाबा के। जब विश्वकर्मा बाबा के स्मरण लागल लोग करे एगो आकाश मार्ग से एगो दीप के समान एगो दिया प्रज्वलित भई तब का हो खतबा चमकत दीपकवा आ धरती गगनवा पर दीप चांद सूरज जैसा चमकत रहे आ धरती गगन के आकाश मार्ग के रास्ता से ये धरती पर आवत रहे।